Hello, hello. Hello. है प्रार्थना गुरुदेव से, वो एक सेवालाल भीमा नायक उनका पिता था यारो, धर्माणी के बाल थे। दुश्मन का दुश्मन था वो, सजन का सजन थे। जिस काल का नाम सेवालाल था, वो एक पृथ्वी के मोल थे। बोलो सेवालाल भगवान की जय। जगदम्बा देवी की जय। संत तपस्वी रामराव महाराज की जय। अवतारी जेतालाल महाराज की जय। देवतुल्य वसंतराव नाईक की जय। तो प्यारे भाइयो, आजेरो जो ई कार्यक्रम छ, ई हमार बापू कैलासवासी कनीराम हरिसिंग चव्हाण, इंदेन दिनांक 19/2/2021, रोज शुक्रवार, ये दन देवाज्ञा वेगी। आणि वो निमतेती आज गुरुवार दिनांक 4/3/2021, ये निमते पर उंदेर गंगा पूजनेरो कार्यक्रम दिनू। हा। वो निमतेती आता बुलाए हुए आमंत्रित भजन्या। शाबास। हमार लीलाबाई विजयसिंह चव्हाण पिंजर, वसेच हमार महादू महाराज लोणीकर आणि म काई छू, बारक्यासो महाराज छू। हाव, बारक्यासो छी तू। हाव। तू काल परम ह्योची नी, एवढी तोन लिहायचा हम। कोनी? एकदम बारक्यासो ईद भरो। हाव। हाव। पण मस्त। आणि ये बापूर दी बेटा, वा, जे मुरली कनीराम चव्हाण आणि बळीराम कनीराम चव्हाण, ये कार्य घडणलाय। हाव। हमार लीलाबाई। शाबास। पिंजर जुनूना। वा। ए जिजाबराव, 10 रुपया लो पण गजब बेसो। हा। हाव, शांत बेसो, भजनेम बोलो मत। बोले नी हो। हा। आपण बी नानके आपले माणूस कलबल करते ते। आणि हमार महादू महाराज। शाबास। लोणीकर। हाव। मोठे विद्वान पंडित छ। मस्त मोठे मोठे महाराज छ। म बारक्यासो छू। हाव, एक पिंजरेर छ बिचारी। हाव। एक लोणीरो छ। हाव। तू हलगिर्यारो छी। हाव नी। अब केर नुणी निकळच न केर काय होचा आवाज काय कळे आळो छ आपले। कोनी। अतरा जल्दी गडबड मत कर। अरे, एक वात केरू छु, महाराजेर नाम को करन नुणीरो। हाव। ओती केरू छु म। का केरो छु? हाव। कारण वा। ओ सेवाभायान विनंती करेर छ। शाबास। आणि आंगाडी दिनो। हा। काई के? काई रा? याडी जगदंबा, पहिले नमु सारजा, दूजा नमु गौरी गणेश। तीजा नमु माता पिता, चौथा गुरु का उपदेश। कोनी काई? वा। करताळी ना? शाबास। ओ याडी सगुण हाक मारे छ। शाबास। सगुणी मावे आलो। कोण बलावू बंजारा रे बाबा। याडी आजो, आजो, बेटा से ना दे दो याओ। आजो, बाजले माया, बाजो। वास करेवाळ आदिमाया शक्ती। वा। कोनी काई? शाबास। सर्वप्रथम हा वा। तांडेर नायक कारभारी, पोलीस पटल्या, सरपंच, उपसरपंच, तंटा मुक्ती अध्यक्ष। वा। सेन वंदन करू छू। एकीनही मत छोड महाराज। आणि जे मन आमंत्रित किदे हमार बाळू राठोड। शाबास। आणि पप्पू राठोड कच को? हा। दिखारे कोनी हो, छ काई? आताच हो। स्टेज पाव भिया, तमारी येतीस कन आई छू। हा। हमार बाळू कच छ? छ काई? हा। वोई छ। आमंत्रित किदे? हा, वो भी लॉकडाऊनेम सपडाय देतो ना भाई, वो तो सपडाय। हाव। इंदून मारो सेन जय सेवालाल छ। शाबास। आणि उंदून। हाव। दिनू। हाव। आता ये जे काही बुडे बुडे मनक्या बेठे छ। शाबास। ये पुरे मार बापे समान छ। हाव, बंदे तार बापच छे। अतरा भले तार याडी करा करली ती। एक। हा, बरं। वेंडो। मार बापे समान जे केरो छू। अब म कत काय केरो छू, म को एवढी करा तार याडी खराडो फेरगी। हा। जे काही नानक्या छ। हाव, तार काका समान छ। वो मार काका समान छ। काका केणो कोनी महाराज। का? होळी बिना कनारोस। हा। आपणी याडीर नंबर लेलस। ए, हाव। येंडो। जे बारक्या छ वो मार भाई समान छ। वा रे वा। एवढी मारी याडी, काकी, दादी, भेन, भाई, शाबास। मासी, वा। से बेठी छ। वा रे वा। सेन वंदन करन। चालू भजने सुरुवात। सुरुवात करेवाळो छू। वा। भजन को। काई? ए, हा। संत रसे वदासे जगेरो जगदीशे। गोरमाटीन लागी छे आस रे, प्रभु मिटा जोरासेरी प्यास। गोरमाटीन लागी छे आस रे, प्रभु मिटा जोरासेरी प्यास। ऊ सेवा भाया। वाह। काई काम किदो? हाव। हनुच काम किदो, तार दाखल काम किदो नाचेरो। अतरा जल्दीच मत वळवळ कर, मको माईप गिप लेन परपड जाईस। पडूनी। लोक पापत लाईस। मर जाय फिर जाय सवार तार तांडरी के मार धणी सरीको धणी लादो, खटीत लादा। वो ती आपण हिशोबेती बोलले मी। काई मेळ चुको म्हणा मारा आजकाल बाई मनक्यासोबत मुकाबला लगा रे, रातेन जानवर भारता बाई सोबत। तू बाहेर जोगणेरो छी रे। ए, हा बरे। हानू मत कर। हा। परमेदन रू सावित्रा सोबत। हा, तार रास जुळ जा आज। अन आज चू लीलाबाई सोबत। हा। अब काई काई दिवो लागच राती राती मग। काई छे? हा? वन बाईकच मको। हा। मै भिया छू, लोड मतलब। काई छे नी भिया। हो? अब सध्या आरक्षण बाई मनक्यान छूटो हो। छे नी। वा रे वा। अरे सेवा भाया, ऊ काम किदो समाज। वा रे वा। समाजेम अवतार लिदो। लिदो, लिदो। हो। हाव। चालती गंगार धार थोपो वो हमार सेवा भाया। शाबास। नव मा जेर पचाय वाळो। सेवा भाया। म कू छू, ई गणपती फिनपती कतेर काई छे रे? हाव, मस्तच वो बी 9 दन बसारचन लोक। गणपती एकीच याडीरो छ। हावा। पण सेवा भाया। शाबास। आठ याडीरो छ, आठ। वोन अष्टविनायक के दिने। हो। पण तोन कतरी याडी छ? शे घरेरी बारेरी केरो छू म। म्हणजे मासीन बी याडीच कचन लोक होती केरो छू म। ए बेंडो। हा। हो? सेवा भाया आठ याडीरो छ। वा रे वा। जे सात देवी हा बा। मेलेर गोळी बणाई। वा। अन आठवी धर्मणी याडी पेटेम वगाई। शाबास। तरी गोरमाटीम गणपती। हा। तरी राम। राम। महादेव। बरोबर छ महाराज। म्हसोबा। हाव, 33 कोटी देव आपणे सातबाराप लागे हुए। अन वो चावच छ। एखादी सप्ताह चाले दो। वा रे वा। कती? वो सातबारा चावच छ। चावच का? कर आपलोन काढे सारू। ए वेंडो। हाव। का केरो छु? वा रे वा। हा? आवनी। गोरमाटी सातबारा 33 कोटी देव का छ बा? हावनी। बोजा मळेनी करन सातबारा चावच होतरा दे। हो। हावनी। सप्ताह बाकी समाजेम चाले दो। शाबास। अन वत जान केदो। हाव। बापू। हे 50,000 घ्या। अन आमच्या सेवालाल महाराजाचा गजर करा। कोई करेनी। करिये? करेनी महाराज। म्हणजे अतरा वेंडे तिक्का भजन्या कुछ रे? हाव रे। ईच काई मेळ लागेनी। हाव। अरे सेवा भायार धार्मिक कुळेन आये छो। जरूर। ओर नाम गाओ। हा। हाव, गावचा रातभर ओरोच गायर छ नी। सेवा भाया काई किदो? काई रा? देख नी। हा बा। गोरू माई अवतार लीधो, सेन भक्ती रो सिखायो मुदो। मुए मरदा सदा जीत कीधो, सेन वाटेन लगायो सूधो। समाजे माय अवतार लीधो, सेन भक्ती रो सिखायो मुदो। मुए मरदा सरा जीत कीधो, सेन वाटेन लगायो सूधो। कहा पेलो नाम करे छा। वाह। हो। हाव। गोरमाटीर माई संत विये तो। शाबास। सेवादास महाराज। एकच लाल। ए दिनो। हो। अरे गोरमाटीम सेवा भाया। हावनी। कोनी काई? चलेगो। चलेगो। वाह। सेवा भाया। चलेगो। चलेगो। वाह। जेता भाया। चलेगो। रामराव बापू। उई चलेगो। वसंतराव नाईक। उई चलेगो। हा। पण तू कना जायची? हम तार वाट देख रे छा। म्हणजे? तू चलेगो म्हणजे घर निवांत हमेन नींद लेतू आवच। हे येंडो। हा। का? तू मरेशी हमेन सदघडी पडेनी। ए, हा। ई मत कर। शाबास। अरे सेवा भाया बरका बरकान चलेगो। चलेगो, चलेगो। केर सारू? समाजे सारू। जेता भाया बरका बरकान चलेगो। चलेगो महाराज। केर सारू? समाजे सारू। हमार रामराव महाराज कालपरम बरका बरकान चलेगो। चलेगो, चलेगो। केर सारू? समाजे सारू। हमार लीलाबाई बरका बरकान जारीच, केर सारू? समाजे सारू। हमार महादू महाराज बरका बरकान जारोच, केर सारू? ऊ बी समाजे सारू। आणि प्रकाश महाराज जरी बरकारो विय। हाव। केर सारू? फक्त पिसा सारू। छा। फुकट आवानी नी महाराज। हा। 8,000, 9,000, 10,000, 12,000, 15,000, जस काय आपण याठी धणी कमान घाल मेलो आत। अतरा टॅक्सी ती मागाचा लोकून आपण। ए वेंडो। म तो कुचू गोडी ती बला लेणू। हा। आणि खोडी भरण महाराजन होट वाट लगाणू। तारो भजन गाऊचु सेवादास, भजन गावा परकासे। मन दायन बुद्धि दे देस, प्रभु वंदन कोण बेसे। कट्टायरी मग गण फिर केर नाम लुनी भेन काई? हा। हा, हा। हा, हा। मार गण जरी विय। सेवा। गोरमाटीर माई। हा। एकच फक्त सेवा भाया। बस। आपणे इतिहासेम बाकी छेच नी। हा। हलको मत करो। कोई लोक केनी भजते विय। हा। मन ओती समन छेनी। छेनी। हा, हा। हा, हा। ओन संत के, ज्याचे निघावे घर, त्याचे ते करावे संसार. म आजूबाजून जाऊनी। हा। हा, हा। अन जायसही मत। अन जाऊही नी। लोक आडमाप कुठच केरू छु मग। हा। हा, लॉकडाऊन टाइम छ। हा। याला कसाला ती कशी तारीख एक एक मडरी जो गच भजन खावा। उगाच चौकशी कर मत जास्त। आबे लोक कुळ मारतो। आय, मारच घणे लोक। हा? घणे लोक मारच मग। कत मारे कनी? हा, मारे कोनी समजा। हा। अन तम मार दिने तरी हम घर जान कानी। का? सरळ केताचा गाडी परती घसरण पडगे काय कशीन का घर? ए? हा। कथाळीन? वा। पेलो सेवा भायान वंदन किदे। शाबास। अब वंदन केन करेर छ? हा। मको पहिला नमू सारजा। दुजा नमू गणेश। पेलो। हा। सगुण हाक मारो, दुसरो गणपती सेवालाल महाराजन हाक मारो, तीसरो नमन छ। हा। याडी बापेन। हा। याडी बापे पण। हा। काई क्यो भजन? काई को? देख नी, याडी बापेरो देवेरो अवतार। माता पितारो देवेरो अवतार। सेवा करे। तोन। का भूलगो रे मारी याडीरो उपकार। का भूलगो रे मारी याडीरो उपकार। सेवा करेती सुखी होता संसार। सेवा करेती सुखी होता संसार। सेवा करेती सुखी होता संसार। हो, हो, हो। खातो खुलच कोनी नी, अतरा बरखा बरखान बोलो तरी बी। खुलच महाराज। खुलच काय? हा। याडी काई काम किदी? वा। हो। 9 मिना आवजी 9 दन। ई मार बेटी जको याडी। हा। 9 मिना। 9 दन। पेटेम वगाई रे। वगाई, वगाई। केन वगाई? हावनी। तमेन हमेन वगाई। शाबास। हो। वा। अन वो याडीरो उपकार। तोन तो पेटेम वगाताणीन पाप कर लिदी महाराज। जत जारो वत कजाच कजा। अत्री कजाखोरी वलाद मार बापच कोनी देखो महाराज। ए बेटो। हाव रे। का केरो छु? शाबास। पछ याडी काई काम किदे दिनो? काई रा? देखनी ई याडी बेटी जको। शाबास। हे 9 मिना वजी 9 दन। आई वा। वा खरकी। घाल पेटेम वगाई तोन। हा, हा, हा। हे 9 मिना वजी 9 दन। आई वा। याडी घाल पेटेम वगाई तोन। बोला, बोला। का भूलगो रे मारी याडीरो उपकार। का भूलगो रे मारी याडीरो उपकार। सेवा करेती सुखी होता संसार। सेवा करेती सुखी होता संसार। सेवा करेती सुखी होता संसार। हो, हो, हो। याडी कन ऊ प्रेम छ। वा। ई बापे कन छेनी। छेनी। अन जे बापे कन प्रेम छ। वा। ऊ याडी कन छेनी। छेनी। वा। ई बापू चलेगो। शाबास। बापू चलेगो। आज कतरा दन वेगे? 14 दन वेगे। वेगे, वेगे। हो। महाराज। हाव। से दिखा जाय तमेन। शाबास। लाखेती धन कमा लियो। 1 कोटीती प्रॉपर्टी कमा लिया। संपत्ती कमा लियो। हाव। ई मूर्ति दिखावावाळ छेनी। छेनी, छेनी महाराज। दिखावच काई? आज गमागो भुरिया आपणो। चलेगो। हा। का केरो छु? शाबास। अन मारी याडी कन प्रेम कुणसो छ? याडीर हावा। छाया, हावा। याडीर माया। अन बापेर छत्र छाया। दी वाते लागच। वा। अन असल्याची किंमत नसल्यावर कळती। बापेर किंमत कना कळीय? बाप जायेर बादेम। अब कळीय बेट बेटाउन की खरो हमार बाप वेतो ना अब चलेगो। शाबास। ई किंमत अब कळच। जरूर। ये मारी याडीर किंमत कना कळीय तमेन? याडी चल जायेर बादेम। याडी ई हा। सुप्रीम कोर्टच। जरूर। अन बाप हा। हाय कोर्टच। शाबास। जे केस हाय कोर्टेम मिटेनी। वा। ऊ केस हाव। सुप्रीम कोर्टेम मिटच। जरूर। हो। ऊ याडीच। हा। हा जगामध्ये असा एक न्यायालय आहे। कोनी काई? तिथे सर्व गुन्हे माफ. हा। ऊ याडीरोच। अरे आई म्हणजे काय? आई म्हणजे दुधावरची साय. आई म्हणजे काय? लंगड्या वासराचा पाय. कोनी काई? वा। हा। येन के याडी। या फुलात फुल जाईचे। आणि जगात प्रेम आईचे। बाप कुण छ बाप? बाप। जे जन्म दिनो आपणेन बाप। वा, ऊ दुनिया दखाड़ेवाळो बाप। बाप। वा। वा। पण कू वे जाव छ? शाबास। एक दन। हा। मार बारक्यासो छोरा। शाबास। मारो। हा। बारक्यासो छोरा बापू। हा। मार घरेवाळ काई किदी? काई? मन की। आओ। अय। अय वांदर। अय वांदर कोनी की? हा। हा, हा। अय करन केला। शाबास। म पाळीन जारी छु। वा रे वा। ई छोरा झोळीम घालन जारी छु। काय दोरी पकड केला गो, म आवस तोर छोरान सवार। अन छोरान सवार। शाबास। अब मन भजन काही ज्यादा आयेनी। हा। पण 250 तो 260 भजन आवच। हा। म छोरान झोळीम सवारन चलेगी। चलेगी। अन दोरी हाते महाराज पकड लिदो। आंगाडी सेवाभायार भजन वठाय। आय छोरा चिरचिर बर काय। म को छोरा सोयनी। हा। मरे हमार वठाय। तरी छोरा सोयनी। हाव। सामकार वठायो। वा, छोरा रातडो चटक वेगो, कतई सोयनी। सोयनी। वा। वतराम घरेवाळ आवगी। हाव, या केला छोरा सुतोच कोनी। म को कतई कोनी सुतो। झरक केला एकडीन ईच काऊ। ए। कतरा दनेती भजनच बोलीच केला, तो आवडा को छोरा सोयनी। सोयनी। सोड केला को एकडीन हो बाजून। घरेवाळ आवगी। आवगी, डोर हाते पकड लिदी। अन पाणी टोकणे हेटी मेल दिनी। मेल दिनी रा। अन आसो गीत वठाई। आसो गीत वठाई। न वो माई नूण। न वो माई खोडी। न मरचा। न हळद। अन काई वठाई? काई वठाई? गीत की कुणसो दिनो? कोनी काई? काई किदो, छोरा मटको सोगो। वा रे वा। ई प्रेम जर विये याडी कन। तो फक्त मारी याडी कन। वा रे वा। ये याडी कन। हा बा। पछी मार बाप काई किदो? काई रा? देखनी। हा बा। ए नानक्यापणेती बाप शाळा शिकायो। ए। आंगळी पकड तोन चालणो शिकायो। भाई वा। ए ननक्यापणेती बाप शाळा शिकायो। हा, हा। बडे हुशे तार वाया लगायो। बोल। मत भूलेस टोपी वाळेरो तू सर। वा भाई वा। मत भूलेस टोपी वाळेरो तू सर। सेवा करेती सुखी होत संसार। सेवा करेती सुखी होत संसार। सेवा करेती सुखी होत संसार। हे ननक्यापणेती बाप शाळा शिकायो। आई बोल। ए, बडे हुशेती तार वाया लगायो। हा, हा। ननक्यापणेती बाप शाळा शिकायो। बोल, बोल। ए, बडे हुशेती तार वाया लगायो। भाई वा। मत भूलेस टोपी वाळेरो तू सर। हा, हा, हा। मत भूलेस टोपी वाळेरो तू सर। सेवा करेती सुखी होत संसार। सेवा करेती सुखी होत संसार। सेवा करेती सुखी होत संसार। देव कती छेनी बेन? छेनी। देव विये। वा। ई बाप। हाव। अन बेटी जको याडी। जरूर। इंदून धुकू करो या। इंदूर सेवा करो। शाबास। हा। महाराज लोक तम सेवा करो। हा। अन हमार महाराज लोक मुकाट फरो। तमारी याडी बापेर काई बजेट छे महाराज? ए वेंडो। हाव नी। मार डोकरा तो चलेगो। चलेगो। ठीक। मार डोकरी सेवा देख। ठीक चलेगो। तार डोकरा गो उंधाड़ लोक पूजा करन खादे तांडेर माई। बकरा काटन तांडेर पिढा निकळगी करन। अतरा पापी वेतो काय मार डोकरा? तार डोकरा सरीको पापी? हा? दुर्योधन कोनी वेतो। ए, हाव। काही मत कर। शाबास। का केरो छु? वाह। देख नी। हाव नी। अन मारी याडी सेवा देख। एकच नंबर छ। मारी याडी आज बी। हाव। 97 वर्ष वेगे छ। 97 वर्ष। हाव। आजी 97 साल जगचू। हाव। खरतड मनख्यान मरण रेनी नी। उ देख छ काय? हाव। उ कोनी केरो। वाह। सेवा उ छ। शाबास। हा। एक नंबर सेवा तार याडी। सेवा छ। बम येरी तार याडी खाखान कणकी दाखल फुगरीस। बिलकुल फुगरी छ। तम फुगाय वेरी बम लगे जळ कुकडी दाखल। हाव नी? हाव। हा, बाळू राठोड 51 रुपया आणि हमार पप्पू राठोड इंदेर समती 51 रुपया हमारे झिलके जोडी सप्रेम भेटचं धन्यवाद दिनू। हा। आ देख मा डोकरी। हा, एक नंबर बम येरी तार याडी सेवा कर करन। हाव। एक नंबर तांडरी सेवा करस तार महाराज। बरोबर छ। हा, आपण भजनेन आव जाय, नेमका तार याडीन खिच खाचन सुजाडरीच सेवा करन सुजाडरीच आपल्याला काही मालम। हा। काही मत कर। हा, हमार महाराज एवढी ती भजनेती चलेगो। चलेगो। किलो, आधो किलो, 2 किलो, 1.5 किलो खायन ले जाव। ले जाऊ छु। हा, पण पनी तांडरी कन ले जान दचू। हाव नी, महाराजरी कन जाव चांगला। कोनी रे? गृहमंत्री कन जाय और बादेम चकेप सही है, बादेम चक मोडाय आपणो। ए वेंडो। तोरक मोडाय नी महाराज। आणि ये बेटे उनको, ये बाई उनको छु। वाह। तमेन जर सेवा करेर बी है। शाबास। याडी हो। याडी हो। सेवा फक्त पती देवेर करो। अब ये ईच चक्कर छा अब ओर। हा। डबल आवच क ना आवच ओर गॅरंटी छेनी याडी हो। प्रकाश महाराज, अब सांभळलो, ओर वात तम पक्की ध्यानेम लेलो। लेलो। तम सेवा करो यार सांभळो। करो। पण ये ना आंगणा विचारो, तार महाराज आणि तोन धोकच ठोकच। ए, धोकच। हा, धोकच। हा। महाराज, धोकच। धोकन वाट लगायो। हा, पण धोकन वाट लगायो म्हण। हा, पण धोकणो दी तीन रगेर वेगोच महाराज। कु? तो मालम छे? हा, हा। आज तार जमीन देखो म धोकणो। कु? धोकणो दी तीन रंगेर वेगोच। प्रेमेती धोकणो आंगेती। हा। वो नवळकच। हा। हा, लारेरो वेगळोच छ महाराज। लारती धोकणो वेगळो रच। म्हणजे मार घरेवाळ काही लारती धोकी काही म्हण। हा, तोन लारती गाडीम बेसे दिनी। बेसे दिनी। लारती कुणी कोपराती हात जोडी। काही की? जोरे केला तार 7-8 दन ओडीच काळो पांढरो भेद केला तार होट्टो मत आहेस केला। ए बेटो, हानू खेनी। का केरो छु? शाबास। करण हो वा। सेवा करो याडी बापेर। शाबास। आणि बाई हो तम सेवा करो पती देवेर। हाव। आणि एकच भजन बोले अजून कार्यक्रमेन पूर्ण विराम देवाळो छु। शाबास। काही? काही रा? ये जे बालबच्चा छ नी ये। वा। ई बारीक गँग। हाव। ये। वा। हो। ये सध्या कुळ लकडी छ। ई शंकरपाळे गँगची। हाव। हाव। जिम काही नवाय। वा। जिम नव जाओ छो। जरूर। असो काय? आणू लाग, बापू तोन आणू रे लाग। दयाळू तोन आणू लाग। फेरी मारा, तांडेरे माई फेरी मारा। तांडेरे माई फेरी मारा। सुखे दुखेरी ये गोरुरी खबर लेना। समाजेरी खबर लेना। अन सुखे दुखेरी खबर लेना। सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल। हे सेवा तमार चरणेम अर्पण छ।